मां उम्मीद खणी आई आहियां, मां पंहिंजी ज़िंदगी मां तंग थी मां ही डिसीजन खयो आहे, मां ही कदम खयो आहे, त मां जेको मूं वटि ख़ुदकुशीअ खां अलावा को रस्तो ॿियो कोन्हे। मुंहिंजो नालो अस्मा उमराणी आहे। मूंखे शौकत मंगी उमराणी जंहिं मूंखे दोस्ती रखण ते मजबूर कयो, मूंखे टॉर्चर कई, मूंखे ब्लैकमेल कयईं, मूंखे ग़लति कमेंट्स कए, मूंखे माण्हुनि जे हथां धमकियूं ॾियाराईं। उन खां पोइ मुंहिंजो नंढड़ो पुटु आहे, उनखे मूंखे धमकियूं ॾियाराए थो, मूंखे मारण जी कोशिशि कई थी, 2-3 दफ़ा मुंहिंजा रस्ता रोकी कया अथईं। मां अपील थी कयां खुदारा टाइम न्यूज़ चैनल ते त मुंहिंजो इंसाफ़ कयो वञे। मुंहिंजी अपील आहे खुसो साहब खे, SP खुसो साहब खे, DSP साहब खे, त मुंहिंजो इंसाफ़ कयो वञे। मुंहिंजो मुतालबो आहे, मां पंहिंजी ज़िंदगीअ मां तंग थी बेज़ार थी करे मां क़ुर पाक खणी मां टाइम न्यूज़ चैनल ते आई आहियां। उहे मुंहिंजी जे अपील आहे, ही वास्तो खुदारा मुंहिंजे लाइ इंसाफ़ कयो वञे। तक़रीबन मूंखे 3 साल थी विया आहिनि, ही मूंखे टॉर्चर कंदो थो अचे ऐं हू को चवंदो को शरीफ़ माण्हू न आहे, हू क्रिमिनल आहे, जंहिंजो तव्हां पाण रिकॉर्ड चेक कंदो त हुन जेल ऐं कैदी सां गॾु ज़िंदगी गुज़ारी आहे। उन खां पोइ बि हुनजी ज़िंदगीअ में इहे 2 नंबर कमाए मनशा हलाईंदो, अफ़रामशी कंदो आहे। घणनि ई मासूम नियाणियुनि जी ज़िंदगी हुन तबाह कई आहे। हिकिड़ी मां न आहियां, हुननि घणनि मासूमनि खे तबाह करे हेतिरे क़दुरु पहुचाए थी, हुननि खे टॉर्चर ॾेई ब्लैकमेल करे हुननि खे आख़िरी स्टेज ते पहुचाए हुननि जी ज़िंदगियुनि सां खेॾी रहियो आहे। खुदारा मुंहिंजी इहा ई अपील आहे त इंसाफ़ ॾिनो वञे। छा तव्हांजा हुन वटि के अहिड़ा जेका फुटेज या अहिड़ी वीडियोज़ आहिनि जेको तव्हांखे ख़ौफ़ आहे उन मां? जी मूंखे हुन मां इहो ई ख़ौफ़ आहे। हू मूंखे ईअं एतिरे क़दुरु कयो अथसि जो हुन मूंखे मारण जी कोशिशि कई आहे। हुन माण्हू बि मूं ताईं मोकिलिया आहिनि। हुन वटि के अहिड़ियूं पिक्चरूं आहिनि जंहिंजे ज़रिए मुंहिंजी फैमिली ताईं पहुचाई, मुंहिंजी फैमिली ताईं, मुंहिंजे भाइरनि ताईं। हाणे मुंहिंजे भाइरनि खे बि धमकियूं थो ॾिए, मुंहिंजी फैमिली वारनि खे बि धमकियूं थो ॾिए त मुंहिंजे नाले चए थो त इहा जेकर मूंसां संगत न रखंदी या मूंसां शादी न कंदी त मां हिनखे माराईंदुसि। या हिन भाइरनि खे, मूंखे हिन माण्हू मां ख़तरो आहे, मूंखे मुंहिंजे पुट खे। मां उम्मीद खणी आई आहियां, मां पंहिंजी ज़िंदगी मां तंग थी मां ही डिसीजन खयो आहे, मां ही कदम खयो आहे। मूं घणेई पंहिंजी ज़िंदगीअ में फ़ैसिला खयां, मां बिरादरनि ताईं बि वियसि, बिरादरनि बि मुंहिंजो कोई इंसाफ़ न कयो। हाणे मुंहिंजो डिसीजन इहो ई आहे, मां आख़िरी स्टेज हिते आई आहियां। मां पंहिंजी ज़िंदगीअ मां तंग थी हिते पहुती आहियां आख़िरी स्टेज जे हितां बि जब मुंहिंजी उमेद निराश थी वई त मां मूं वटि ख़ुदकुशीअ खां अलावा को रस्तो ॿियो कोन्हे।